जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ अउ मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। मस्ती करत हे। अउ आज हमर घर खावत हे नवा पानी। हाँ। अउ बहुत सारा कुछ कुछ होने वाला हे, तो वीडियो में बने रहू। लास्ट तक। अउ आप मन कइसे त्योहार मनाए हो बताना हो। हमर मन के दिवाली के दोनों झन के व्लॉग आगे हे, अउ दोनों झन के व्लॉग बहुत अलग अलग हे। अलग अलग हे, हाँ। पूजा बस करे हन, तो थोड़ा अलग हे। तो बाकी सब अलग। हाँ, बाकी पूरा अलग हे। वो बहुत मजेदार व्लॉग हे, अगर आप मन नहीं देखे हो तो जल्दी तो दोनों व्लॉग ला जाके देखो संगवारी हो। मया दुलार दो, फैमिली साथ मनाए हन, बहुत मजा आहे। इसे हमन और चैनल ला सब्सक्राइब कर लू, सारिका सीजी व्लॉग, और घंटी ला टच करके संगवारी हो, ऑल में टच करे करो, काबर कि जेकर से आप मन ला नोटिफिकेशन जाथे। बहुत सारे संगवारी मन ह के कमेंट आथे कि वीडियो नहीं आए, वीडियो नहीं आए। वीडियो जाए के बाद भी कमेंट आथे, मतलब ओकर तक नोटिफिकेशन नहीं जाथे। ये कारण से मैं बार बार बतात हूँ आप मन ला, है ना? ठीक है, तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब करे करो। लाइक तो कर दे करो संगवारी, बहुत मेहनत रथे। हाँ, बहुत मैं बतात हूँ कि मैं दिवाली वाला व्लॉग ला रात को 2:30 बजे तो संगवारी हो, आप मन बहुत सारा पूछथो, बहुत झन पूछथे कि, अउ बहुत झन कमेंट भी करथे कि अपन देरानी ल काबर नहीं लाओ तुमन अपन वीडियो में, ऐसे करके। तो ऐसे कुछ भी बात नहीं कि हमन वीडियो में दे। हाँ, नहीं, मतलब पद्मनी सबसे छोटे वाली ला। तो ऐसे कुछ भी बात नहीं, हमन लाना नहीं चाहन। ओ ऐसे है कि वो थोड़ा कैमरा के सामने नहीं आए, हमन बोलथन, हमन रील्स भी बनाए बोलथन अपन साथ, लेकिन वो मोला नहीं आए बोलथे, तो वो नहीं बनाओ बोलथे। तो हमन एकदम ज्यादा फोर्स नहीं कर सकन संगवारी हो कोई भी ला, सबके अपन अपन मर्जी होथे। हाँ। वो थोड़ा कैमरा के सामने आए बर शर्माथे, तो एकदम जबरदस्ती करके बनाना तो अच्छा बात नहीं लगे। मैं हमन कई बार बता चुके हूँ आप मन ला, तब हाँ। पूछथो आप मन। अपन मोर भी व्लॉग में पूछो तो मैं सोचों कि बता देता हूँ, अगर नहीं बताबो तब भी बहुत झन संगवारी मन गलत समझही। तो बता देता ना, सब झन के नेचर अलग अलग होथे। वो मैं शुरू से बताहूँ कि मोला रील्स बनाए के शौक रहिसे, और एकरे कारण मैं हाँ व्लॉग भी बनाना मोला भी आप मन मोर पुराना टिकटॉक वीडियो मन ला देखे हो, और टिकटॉक बैन हो गइस तो मैं दूसरा ऐप चलात रहे हूँ, स्नैप वीडियो, लेकिन मोर वीडियो कंटिन्यू रहिसे। इंस्टाग्राम तो पिछले एक साल से चलात हूँ, लेकिन ओकर से पहली तो बहुत सारा ऐप चला चुके हूँ मैं। और हमन वो जो रील्स बनाहन ना संगवारी हो, तो पूजा पाठ करके सब कोई ला खाना वाना खिला के सब काम करके, आप मन यकीन नहीं करू, 2 बजे रात को बनाहन हमन। हमन तीनों कोई बस जगत रहेन, मतलब ए हा, मैं हा, बड़ू भैया, हमन तीनों कोई बहुत ज्यादा मस्तीखोर हन। अउ हमन तीनों कोई बहुत मस्ती करथन शुरू से। पहली मैं अउ बड़ू भैया करत रहेन, त ए आगे, त ए भी हा हमरेच मन टाइप निकल गे। अउ मोर हस्बैंड भी करथे, लेकिन वो थोड़ा बिजी रहिस, तो सो गे रहिस ओहा। सो गे रहिस। तो एकरे वजह से हमन रात को 2 बजे बनाहन, त हमर मन साथ पागल टाइप कौन रात को 2 बजे रील्स बनाही संगवारी हो? हमन तो हन पगली पगला, त हमन कोई ल परेशान नहीं करेन, हमन बस रील्स बनाहन तीनों कोई। एकरे कारण ओ भी नहीं हेवे, अइसन हमन पूरा फैमिली साथ बनाबो करेन, लेकिन सब कोई इतना सारा काम करके थक गे रहिसे, एकर वजह से सब आराम करिसे। तो लेकिन हमन वीडियो में बने रहू। बने रहो। चलो, अभी ये पूजा पाठ करही, है ना? अउ मैं, हमन कइसे लगत हन, बताना संगवारी हो। संगवारी हो, ये साड़ी ल मोर खुशबू दीदी दे हे, कइसे लगत हे? बहुत प्यारा लगत हे, बहुत एकदम स्टाइलिश लगत हे साड़ी ह, मोला बहुत पसंद आथे, मतलब ये साड़ी देख सकते हो ये दे। मैं बता चुकी हूँ, लेकिन एक बार वो बता दूँ, ठीक? तो संगवारी हो, हमन यहाँ पे पूजा करत हन, अउ एकर बाद हमन ह नवा पानी खा हवन। तो चलो पूजा कर लेथन संगवारी। तो अभी सूर्यांश के बड़े पापा सूर्यांश साथ पूजा करत हे संगवारी हो, एदे सूर्यांश। तो संगवारी हो, अभी बना के, अभी बहुत सारा बनाना है हमन ला, तो धीरे धीरे करके बना के का करबे, सब कोई जुटे हन काम में। तो एती का बनने वाला है, अनुमान लगा सकथो। और संगवारी हो, तो अभी शाम के बेरा हो गए हे, तो यहाँ पर दिया लगात हे सारिका दीदी ह, देख सकथो, है ना? ये दे। तो सबसे पहली तुलसी चौरा में हमर मंदिर में रखत हे, है ना? पर ऊपर में रंगोली ल देखो, अभी भी मस्त दिखत हे। सूर्यांश नहीं मिटाइस हे। बनत रहिस त मिटावत रहा है ना। ये देखो, मस्त जगमग जगमग हो। ओकर घर के लाइट ह एकदम चमकत होते बगल वाला में। हमरो घर के लाइट लगे हे, लेकिन हमर कैसे देखान होती है बाहर तरफ, है नी? वो सब जले नहीं सब लाइट, हाँ। हाँ, अभी चालू नहीं करे लगथे। दिया मन ला रखत हे पूरा छत में। ये देखो, अउ वैसे काकरो अगला के छत से देखबे त एकदम मस्त लगथे ना, लाइट जैसे एकदम सुंदर डेकोरेट होय ऐसी लग। तो संगवारी हो, हमन दिया बाती जलाए के बाद शाम को थोड़ा से फटाका फोड़त रहेन। हमन मन के फटाका थोड़ा से बचे रहिस हे, अउ हमन ज़्यादा फटाका नहीं फोड़े रहेन, रात हो गे रहिस तो। तो अभी हमन फटाका फोड़त हन संगवारी हो, तो चलो। तो संगवारी हो, आज पापा के बर्थडे हरे, तो हमन अभी पापा के बर्थडे मनाने वाला हन। अउ आप मन बहुत सारा विश कर देना पापा ला, हैप्पी बर्थडे टू you वाला है दे। पापा, कुछ बोलना चाहत हस? जय जोहार संगवारी हो, आज मोर बर्थडे, विश कर देना, धन्यवाद। संगवारी हो, दादी ल देख सकथो, एकदम प्रिंसेस की तरह दिखत हे आज, है ना? अब पापा ओकर राजकुमार। ये देख सकथो, बर्थडे। पापा का भी आरती होत हे। साल मेरी है आरज़ू। Happy birthday to you, Papa. Happy birthday to you, Papa. Happy birthday to you. Happy birthday to you, Papa. टीका लगा जा। ले, टीका लगा ले। ले, ते पहले लगा। ले ना। भाभी भी पाँव परत हे अउ रानी भी पाँव परत हे। Happy birthday, दादी and papa. Thank you. चलो। छोटू। Thank you बेटा, thank you, thank you, thank you. ऐसे पकड़े रहता, पकड़े का छोड़ दे। हाथ में धर ना। ऐसे धर ना हो, दोनों से। दोनों से, तीनों से धरा। ए, चलो, हाँ। ले चल। ऐसे पापा। चलो, happy birthday to you, happy birthday to you, पापा अउ दादी, birthday to papa, happy birthday दादी, हैप्पी बर्थडे पापा, हैप्पी बर्थडे दादी। Happy birthday to you. देखो संगवारी हो, माँ पापा बर एकदम स्पेशल वाला कॉर्नर वाला निकाले हे एकदम। देख, क्या बात है। ओहो। म्यूजिक डालते हैं। बैकग्राउंड म्यूजिक कहाँ पे? और साथ ही साथ, अरे, सूर्यांश बेटा की स्माइल। ले। और रानी अभी पापा ल खवात हे। देखो दादी हे, छोटी हे, दादी हे। एक संग खवावत हे तो एकदम मन बका गे हो, गोठियात गोठियात। क्या कर रहे हैं? हाँ। सूर्यांश बेटा के रिएक्शन देखे के लइक, करत का हे मन समझ नहीं आते हे कैसे करा। ऐसा तो मेरे साथ भी हुआ था ना। एक के घर में सब बोल खा दा, एक के घर में खा। मैं बना था तो अच्छा नहीं लगा। हटो, हटो, हटो। जमाना तो नाम कर। संगवारी हो, अपन बर गइसे, पूरा सिचुएशन सेम हे एकरे कारण। संगवारी हो, तो हमारे बर्थडे से देखो, एकदम पैसा घलोक मिले हे, क्या बात है। देखो। पापा की शर्ट और दादी की पापा साड़ी। पर एकदम चमचमाता है, हाँ। बैकग्राउंड म्यूजिक कैसे लगी संगवारी हो, बताओ। ए अब्बड़ आहा उहू करत रथे। बर साड़ी। पापा पूरा देखूंगा ना। चेक्स पसंद है। वापस। नहीं, चेक्स पसंद है पापा ला, I think. Checks पसंद है ना। दोनों का मुंह थपड़ दे करा दे। ओ, का बात है। दादी के बर्थडे में दू दू ठो साड़ी। संगवारी हो, अभी हमन आए रहे लाइव, आप मन ह नहीं देखे हो तो मोर चैनल में वो वीडियो आप मन ला देखे बर मिलही, तो जरूर जाके देखू, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर लू दोनों के चैनल ला, सारिका सीजी ब्लॉग जेमा ये वीडियो ला देखत हो, मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग है ना, ओमे बने हे संगवारी हो लाइव और वीडियो ह। बर्थडे ब्लॉग तो आप मन देखबे करे होबो दोनों के ब्लॉग में, लेकिन वीडियो में थोड़ा सा डिफरेंट है। और ठीक, तो आज के वीडियो ल इही कर रखथन। अब हमन ला विदा दो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तहूँ कुछ बोलते, तोर चैनल है। हाँ संगवारी हो, मतलब ये बोलत रहे त मैं का बोलों सोचत रहों, ये काफी रथे, ये बोलत रथे ता। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दू और एकरो चैनल ला भी सब्सक्राइब और मोर चैनल ला भी सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अगर मोर चैनल में नया हो ता। और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे, टाटा।